संगवारी हो, जय जोहार। हमर छत्तीसगढ़ के सब्बो संगवारी मन, ये सब्बो झन जानथे एला, एला कोचई पाना कथे। अउ ये कोचई पाना के साग रांधथे अउ एकर कांदा निकलथे, कोचई कांदा, ओकरो साग रांधथे, सबो झन जानथन। अउ सबो झन अहू ल जानथन कि ये तिहार बार में ज़्यादा बनाथे एला, घर घर चुरथे तिहार में। आप मन जानथो कि तिहार में काबर चुरथे? चलो, आप ला मैं एकर रहस्य बतात हूँ। संगवारी हो, ये ह ना पाचन बर बने हे एकदम। एमे विटामिन B6 भी होथे, एमे विटामिन A होथे, ये बहुत फायदा हे। पर ये ज़्यादा खाए घलोक नो हे, ये कम खाए के, कम खाबे त फायदा करही अउ ज़्यादा खाबे त उल्टा नुकसान करही। तेलहा पीठा रोटी, तेलहा रोटी ज़्यादा चुरथे तिहार बार में। तिहार बार में आदमी घनिष्ठ भोजन ज़्यादा करथे, ज़्यादा तला भुना खाथे, हेवी खाना खाथे, त तिहार में पचाए बर बहुत अच्छा हे। एकर सेती सियान मन न तिहार के दिन रांधे के परंपरा बना दिस। देखो, सियान मन के दिमाग ल देखो आप मन ह, कतना जानत रहिस ओमन ह। आज तो हम कहिथन कि भाई आज बहुत जानथन हमन ह, लेकिन सोचो ओमन कतना जानत रहिस हे। दूसरा चीज, एमे विटामिन A भी भरपूर होथे, विटामिन A, vitamin A के संगवारी हो, विटामिन A ह आँखी बर अच्छा होथे, आँख के जेकर कमजोरी होथे ना, ओकर बर ये अच्छा रहिथे। अउ ये ह वात कारक घलोक हे, लेकिन भाई वात कारक मतलब जेमा ज़्यादा दुबला पतला हे, ज़्यादा गैस के समस्या हे, ओमन ज़्यादा नहीं खाना चाहिए। हाँ, गैस के समस्या हे तो एक आध दिन खाही तो ओकर गैस ला राहत दिही, लेकिन यदि वो ज़्यादा खाही तो बाढ़ जही, काबर कि वात कारक हे। अउ गैस ह वात के बीमारी हे। अउ जैसे कोई ला जोड़ वोड़ में दर्द होथे, साइटिका हे, जोड़ों में दर्द हे, वात के समस्या हे, त उहू मन ला ज़्यादा खाए से बचना चाहिए, ज़्यादा नहीं खाना चाहिए, नहीं तो अउ बाढ़ जही। अउ दूसरा चीज ना संगवारी हो, एकर पत्ता अउ एकर डंठल दिखत ना, ओ दे दिखत हे डंठल। ए, देखो, मैं जूम करके दिखात हूँ, ए ते डंठल दिखत ना, ये जैसे कोई कर सूजन हो गे, चोट लग गे, मोच आ गे, तो ओकर फूल जा रहिथे, सूजन हो जाथे। तो एकर डंठल में ना नमक डाल के थोड़ा कुचर के ओकर लगाही, बांधही ना, तो सूजन ला उसका देथे। अहू गुण हे ओमे, कोई जोड़ पिरात, जोड़ के में दर्द हे, तो उहू मन थोड़ा राहत दे देथे एहा। तो एकर कुछ बाहरी उपयोग भी फायदा हे। अउ विटामिन B घलोक होथे, कुछ थोड़ा से कमजोरी लगत हे, तहू ल ठीक कर देथे एहा। अउ एला मही म ज़्यादा बनाथे, एकर कांदा ल तो मसाला म घलोक बना देथे। तो एकर साग ला हमन सब झन देखेन कि तिहार बार में चुरथे, बाकी समय बहुत कम बनाथे, बहुत बिरला मन बाकी समय में बनाथे, पर तिहार में ज़्यादा बनाते रहिथे। तो ओकर तिहार में बनाए के यही कारण हे कि वो तिहार में सब तेलहा रोटी, तेलहा खाना खाए रहिथे, घनिष्ठ भोजन, त ओकर पचाए बर एला खाथे, काबर कि फाइबर ही बहुत होथे, त फाइबर ज़्यादा होथे ना, तेकर सेती एकर पाचन ला बढ़ा देथे एहा। ज़्यादा फाइबर पेट ला साफ करथे, फाइबर वाले चीज़ हे, तेकर सेती एला तिहार के दिन ज़्यादा बनाथे। ठीक हे संगवारी हो, धन्यवाद।